चल दे मोबाइल। देखथन कोन कोन अब आथे, बिना बताए तो अभी लाइव आता ही नहीं रहता। लुका लुहूँ चेहरा ला। कल भी टाइम पे टाइम I ना। हाँ, सही बात है। अभी के घंटा रहे? कोई टाइमिंग नहीं है, कभी भी आधा घंटा, कुछ भी। नीचे ऊपर में है रे। हाँ। जल्दी जल्दी आओ, कोन कोन आत ना मम्मा। और बर्तन निकाली क्या मम्मा किचन में? बाल्टी है जिसमें चावल भात पसाई थी, वही वाला बस। और गैस सब कुछ भी? थ्री डॉट के ऑप्शन है। कान घलो खजवात हे। रात को कान नहीं खुजलाना चाहिए, पता है? हमार तो रात के खजवाथे कभी। रात को खुजलाही कान एकदम सुबह सुबह ना मम्मी, सुबह जैसे एकदम पैसा खर्चा हुई वो दिन वाले जैसे। वो खर्चा होए वाला रहिथे, पहले मन खजवा दे, तो मिलना रहिथे तब खजवाथे ये वाले। वो खर्चा होए वाला रहिथे, खजवाई। सीधा हाथ। हाय। सीधा हाथ। हम लोग का पता ही नहीं चलता है, कौन सा हाथ में पैसा आता है, कौन सा हाथ में जाता है। वो सबका अलग अलग रूल रहता है। वाह। कमेंट करो संगवारी हो। आओ। बताओ संगवारी हो, लाइक करत हो, कमेंट करो जल्दी जल्दी। आराम से उतर। कमेंट करत जाओ। प्रिया शायद। मैं ठीक हूँ भाई। प्रिया बहिनी है इसकी, भाई है, पता नहीं। हाय जी। और कैसे हो दीदी, बोलत हे पुष्पा। मैं ठीक हूँ, आप मन बताओ कैसे हो? और गलत कमेंट मत करना, सबला ब्लॉक करना, ठीक? बोलते हो गलत कमेंट मत करना, मैं ब्लॉक करत हूँ सब। अजय, सीजी से हो क्या? हाँ, सीजी से हो। क्या हाल है? ठीक है भाई। आनंद साहू, आकाश कुमार, हेलो भाई आकाश। पुष्पा, हम ठीक है दीदी। खाना पीना हो गए? मुस्कान नोनी, बने हवा साधा, बने भाई राधे श्याम। काहे? क्यों नहीं आती? बताओ, आप मन कैसे हो? सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। शिवानी यादव, हेलो मिस कात, हेलो शिवानी, बहन हो भाई पता नहीं। गुड इवनिंग, राम राम जी। रमेश, राम राम भाई। ओए होए दी कहाथे शिवानी। सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। चलो थोड़ी जान पहचान बनाते हैं दी कहाथे। आओ, ठीक है। पुष्पा, हमारा भी चैनल है पुष्पा परी 12 और 12। पढ़ाई करथस कि नहीं? पढ़ाई करथो भाई अजय, आप मन करथो कि नहीं करो पढ़ाई, बताओ। मुझे भी सपोर्ट करो दीदी कहाथे पुष्पा। हाँ, जरूर सपोर्ट करेंगे। आकाश बाबू, डार्लिंग मत लिख, अपन अम्मा ला बोलिए, ठीक? रमेश, कौन गांव के? मैं भिलाई को भाई, आप मन कहाँ को? भिलाई, छत्तीसगढ़, दुर्ग जिला, सैद खान। नहीं का नहीं? हंसते हुए बहुत प्यारी लगती हो दी कहाथे। Thank you. सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। राकेश कुमार, कहाँ से हो, कहाँ पर हो मैडम? भाई मैं घर में हूँ, आप मन कहाँ हो बताओ, कौन गाँव के हो? एक बात बोलूँ दी कहाथे, लाइक तो कर दिया कहाथे। अच्छा हाँ, कहाँ के हस नोनी कहाथे राजकुमार भाई, मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो? हर हर महादेव। राजू साहू, स्वागत है आप मन के, और चैनल को सब्सक्राइब कर दिया हूँ कहाथे, thank you. ए ठीक है बाय कहाथे अजय, ठीक है बाय बाय। शांति, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो बताओ, और सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो बाकी झन। आप बहुत सुंदर हो और आपके विचार भी कहाथे। ग्रीन मैजिक, thank you भाई, लाइव में आकर अच्छा लगा दी कहाथे शिवानी यादव। अच्छा हाँ, thank you. पवन बाबू, क्या हाल है? ठीक है भाई, अपन कैसे हो? आप दिल की बहुत सच्ची हो, दिल की बहुत सच्ची हो कहाथे दी शिवानी यादव। Thank you Shivani. Live आने का कोई कारण? मैं लाइव आके मैं अपन सब्सक्राइबर मन से बात करेला, और मोर सब्सक्राइबर मन अभी आत होही लाइव थोड़ा देर में। आप मेरे लिए लकी हो दी कहाथे शिवानी। अच्छा, राजकुमार साहू भिलाई 3 के महू हरव कहाथे। अच्छा हाँ, शकुन भारद्वाज हाय जी कहाथे, हाय शकुन। अरुण बाबा ब्लॉग सीजी, हाय दीदी कहाथे, हाय अरुण। ओम नमः शिवाय वायरल वीडियो 9.0। ओम नमः शिवाय भाई। जोहार जी सगा कहाथे राजू केवट। जय जोहार भाई। कॉलेज जाती हो दी? कॉलेज नहीं, ऑनलाइन फॉर्म जमा करके एग्जाम दिला लूँ। भक्त कावी कहाथे। आप क्या करते हो कहाथे अरुण बाबू। भाई मैं घर में रहता हूँ, सिलाई करता हूँ और ब्लॉगिंग और घर के काम करता हूँ। मैं 11th में हूँ दी कहाथे शिवानी। शिवानी कहाँ से हो आप मन बताओ। वायरल बिहार से कहाथे। Welcome है भाई वायरल वीडियो। अरमान खान, हेलो। हेलो अरमान खान। मुस्कान नोनी, खाना पीना होगे तुमन के? का साग खाए हव राधेश्याम भाई? हमन खाएन आलू चोखा और दाल भात। आप मन का खाए हो राधेश्याम भाई? आप मन कहाँ से हो बताओ। यूपी रायबरेली से हूँ दी कहाथे। अच्छा। मंजू साहू, क्या कर रही हो? कुछ नहीं, बैठे हो। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। वीडियो पर कमेंट कर दिया हूँ दी कहाथे। अच्छा, thank you Shivani. मैं राजिम से देखता हूँ व्लॉग को कहाथे अरुण बाबा। राजिम में कहाँ पास से देखा तो बताओ, राजिम में चल दे हूँ। और अभी और आने वाले हैं। कहाँ से हो जी आप? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आपका वीडियो अच्छा लगता है कहाथे अरुण बाबा। अरुण बाबा, आप मन कहाँ से हो? राजिम में कौन से पारा से बताओ। आपके फैमिली में कौन कौन है बोलत मंजू। मोर फैमिली में मम्मी पापा मैं। आप बहुत क्यूट हो दी कहाथे। Thank you Shivani. Raipur में मेरा पोस्टिंग है जी कहाथे। अच्छा है, बहुत अच्छा लगा दी लाइव में आकर। तोला कहूँ देखे हो तैसे लगत हे कहाथे लोकेश कुमार। आप मन कहाँ से हो भाई लोकेश, बताओ। इंग्लिश में नहीं पढ़ो, इंग्लिश में। बहुत ही प्यारी वीडियो बनाती हो दी बोलत हे। Thank you Shivani. क्या सब्जी बना है कहाथे? आलू चोखा। आपके यूट्यूब चैनल ला कितना दिन हो गए? मोर चैनल ला 7 महीना कंप्लीट हो गया। जय श्री राम जी, जय श्री राम जितेंद्र भाई। मम्मी पापा ठीक है दी बोलत। हाँ ठीक है वो। नंदू निषाद हाय। ड्रेस बहुत अच्छा है दी कहात हे। हाँ, मैं रायपुर से हूँ कहात लोकेश। रायपुर भिलाई में आप मन देखे हो या तो रायपुर में भी, रायपुर में मतलब मैं वहाँ बस बैठता हूँ ना तो देखे हो आप मन। लोकनाथ भाई जी कहात हे, भाई लोकनाथ। तोर भाषा गजब लग रहिस गा कहात हे। अच्छा। अश्विनी साहू हेलो, सरस्वती यादव हेलो। बाकी सब लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो आप मन। अरे फिर से नजर लगा देहू का, क्यूट दिखत हे करके, पता नहीं भाई। विनोद कुमार, स्वागत है आप मन के। मधु कुमार, खाना हो गया दीदी कहात हे। खाना हो गे। आप मन के आवाज़ बहुत सुंदर है कहात हे मंजू साहू। Thank you दीदी। मेरा भी चैनल है दी कहात हे। कौन सा चैनल है बताओ। तुम्हार शादी हो गे सरस्वती यादव? नहीं होय बहिनी। प्लीज सपोर्ट मी दीदी कहात हे। हाँ ठीक है शिवानी। लक्की साहू हेलो जी बोलत हे, हेलो लक्की। बल्लू यादव हाय मुस्कान जी बोलत हे, हाय भाई। बाकी सब लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। खाना खा ली दीदी बोलत हे मधु। हाँ मैं खाना खा रही हूँ। लक्की साहू क्या कर रही है? कुछ नहीं, बैठा हूँ भाई। अभी याद ऐसे वीडियो में देखे रहे हो करके। अच्छा, अब मन में कंफ्यूजन कर दे रहे हो। ते पढ़ाई नहीं करस का? मैं पढ़ाई करता हूँ, लेकिन अभी एग्जाम दिलाए में टाइम नहीं। डेट ऑफ बर्थ का? अरे, मैं हा 14 मई के हरो और साल ला नहीं बता। मनोज साहू हेलो फ्रेंड कहात हे, हेलो भाई मनोज। केशव पटेल हेलो दी बोलत हे, हेलो। आपका फास्ट था क्या? हाँ, राजिम में लगा हुआ मेरा गांव है चौबे बांधा, वहाँ से हूँ। राजिम से लगा हुआ है 1 किलोमीटर। अच्छा, राजिम के बस स्टैंड में, मतलब वहाँ से कौन से दिशा में है भाई, बताओ आप मन। बल्लू यादव राखी बांधे बर आबे कहात हे। हाँ भाई, कौन गांव के बताओ, कहाँ के हस ते हा कहात हे। मैं भिलाई के हूँ। मैं तो सक्ती जिला जैजेपुर बालक गांव आमाकोनी छत्तीसगढ़ से कहात हे राधे श्याम भाई। स्वागत है भाई। मंजू साहू काबर कहात हे? नहीं बताओ अभी डेट ऑफ, मतलब कौन सा सन के ओला नहीं बताओ। और मोर बर्थडे अभी 2 महीना पहले ही चले दिस। चल ठीक है मुस्कान, बाय, कल मिलबो कहात हे विनोद कुमार। हाँ भाई, बैठे बैठे ना पैर में झिनझिनी पड़ जाते, पता है। धरसीवा में आप कभी आए हो क्या? नहीं, मैं खरसिवा गे हूँ, खरसिवा रायगढ़ तरफ है शायद वो। आप कहाँ पास आए थे राजिम में? राजिम में मैं हा, मोर चाचा गाँव है तो, और मोर दादी गाँव है, तो मैं हा वहाँ रुके हूँ। और मोर ब्लॉग में आप मन देखू, राजिम के भी वीडियो है। मनोज साहू, आप मेरा चैटिंग क्यों नहीं पढ़ी? पढ़ा तो भाई, बता कौन से कोर्स कर रहे हस जी कहात हे। मैं हा 12वीं पढ़े हूँ और नर्सिंग के एग्जाम दिला हूँ, तो ओला नहीं करे, नर्सिंग ला छोड़ दे। ओकर बाद ना डीसीए के एग्जाम दिला हूँ और ओमे पास होय हूँ और अभी देखन कौन सा होही। भाटापारा कहात हे बल्लू यादव। हाँ भाई, आप मन आहू भिलाई। कहाँ तक पढ़ाई करे हस? पढ़ाई चालू है भाई, अभी 1 साल गैप हो गइस, 1-2 साल गैप नहीं पढ़े, मतलब ना कॉलेज जाए के मन ही नहीं है, यहाँ से दूर पड़थे और मोला ना मतलब बस गाड़ी कुछ सूट नहीं करे, उल्टी हो जाथे, तो ओकर वजह से मैं नहीं जाऊँ। अरुण, गरियाबंद रोड, अच्छा हाँ। धरसीवा में आप कभी आए हो क्या? नहीं आए हूँ भाई लोकेश। खरसिवा है, धरसीवा है, पता नहीं, रायगढ़ तरफ है, वहाँ गे हूँ। सुरेंद्र यादव, आप मन जाओ भाई। आज हमन आज मुनगा खाए हन, कहात हे राजेश हमर। हमरे यहाँ मुनगा लाए हे माँ ह, कल बनाहूँ आलू भांटा मुनगा और रखिया बड़ी। विश्वास राजपूत भाई, आप मन भी जाओ। असलान अंसारी, आप मन भी जाओ भाई। बहुत ही प्यारी वीडियो बनाती हो दी बोला, thank you दीदी, I am big fan. अज्जूस आज से दी कहाथे, हाँ, वेरी वेरी नाइस वीडियो दीदी बोलत हे। मैं के साल के हो आयरन मैन, आप मन का बोलत हो पता नहीं, सोच समझ के बोले करो, अपन बयान ला भी सोच ले करो। संजू हाय, भल्लू भाई, कते मेर आहू जी, मुस्कान कहाथे। भिलाई में आप मन आहू यूट्यूब में या तो इंस्टा में मोला मैसेज कर दो, ठीक? संजू दी कहाथे। राम राम जी, मिलन, आप कैसे हो? बोलत हे संजू, मैं ठीक हूँ भाई। अक्की, अरे राम राम जी सगा कहाथे, राम राम भाई। लक्की, आप मन जाओ। सुरेंद्र यादव, राधे राधे भाई। अभी आप मन ही शायद कुछ गलत कमेंट करे हो। सुरेंद्र यादव, हाँ, एकर कमेंट ला जाके ऊपर में देखो का कमेंट करे रिस। अक्की कुलदीप, अउ खाना खाए बर हमर घर आओ। ओ कांकेर जाबो ना, ज्यादा बजट होही भाई, नहीं आन। अगले साल आबो, ठीक है, आप मन के घर। ए साल के तीजा में नहीं आन, अगले साल आबो, ठीक। आप मन सुबह बोलत रहो ना, तीजा पर आबो इसे ना, ठीक। अउ बताओ, लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, आप मन भूल जाते। बल्लू यादव, आगे करके बताहू ता, बताहू आप मन, आप मैं लेगे बर आहूँ त का। बल्लू भाई, आप मन भाटापारा तो शायद अभी जा पाबो, हमर मुश्किल है। अगर आप मन भिलाई हो ना तो जरूर बताहू, ठीक है। सुरेंद्र यादव, और बताइए टिकटॉक, मैं टिकटॉक कभी यूज नहीं करूँ ना, चलाए भी नहीं हूँ, ऐप ला यूज ही नहीं करूँ। रुपेश निषाद ब्लॉग, राम राम गा कहा, राम राम भाई रुपेश रोशन, मैं फिर आ गया, कल जुड़े रहे हो, जानथस कि नहीं मोला? जानथो भाई रोशन, आईडी देख के जान गए। अंकिता सोनी, कोरबा ले लो दीदी कहा। अंकिता सोनी, अंकिता सोनी, कहाँ लिखे हो आप मन? कोरबा ले लो दी कहा तो दीदी, कहाँ कोरबा ले लो जी? आपको कोई काम नहीं है क्या, रात और दिन लाइव आते हो? देवा जोशी, मोर बहुत काम है और मैं अपन काम ला खत्म करके ना लाइव आता हूँ, ठीक? आप मन ला जवाब मिल गइस होही। एन के निषाद, हेलो जी बोलत हे, हेलो एन के निषाद। रोशन, अउ बतात हे हाल चाल। तो मैं ठीक हूँ भाई रोशन, आप मन कैसे हो? बल्लू यादव, वही तो बोल रहा हूँ, मैं आऊँगा भिलाई में। कहाँ ऐसा? भिलाई में आप आना हो ना तो यूट्यूब में कमेंट कर दो, ठीक? मैं जान जाऊँ, मैं यूट्यूब मतलब मोर नेट ऑन रहते हमेशा। जय कुमार सिदार, आप मन जाओ भाई लाइव से। सुरेंद्र यादव, हर हर महादेव, हर हर शंभू। अंकिता सोनी, कहाँ ले हस? मैं यहाँ भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। देवा जोशी जी, आप रहते का? देवा जोशी बताओ, अब मैं लाइव आए हूँ तो आप मन ला प्रॉब्लम होथे। बल्लू यादव, ओके जी कहाथे, खाना बना लिए घर के लिए कहाथे। हाँ सोनी भाई, हमन खाना बना डरेन, खा डरेन। अतना टाइम के ना मोर ड्यूटी रहथे। एन के निषाद, खाना हो गया? हाँ, खाना खा डरे हूँ। खाना खा लिए दीदी बोलत हे रुपेश। हाँ भाई, खा डरे हूँ। रोशन, तै हा बहुत अच्छा दिखथस, मैं तोर फैन हो गयो हूँ कहाथे। हाँ भाई। बल्लू यादव, अभी मैं कुम्हारी में हूँ कहाथे, बहुत दूर। मनीष कुमार, हाय भाई मनीष। कार्तिक, का व्लॉग्स वीडियो। राम राम दीदी बोलत, राम राम भाई, कैसे हो आप मन बताओ। शिवानी बाय बोलत, बाय शिवानी। अक्की सगा आज तो बरा बनाने वाला रहे हो का जी? सगा भेजो ना कहात हे। नहीं भाई, आज बड़ा नहीं बनाहन। वो मोर मम्मी बोलत रहिस हे, कब बनाबो कि गाँव का ऐसे करके। मैं बोले हूँ अभी नहीं बनान, जब सगा आही तब बनाबो, मतलब कोई स्पेशल आने वाला है एक दो दिन में, तो ओकर वेट करत हन। भुनेश बघेल है, हाय जी का, जी हाय कहात हे। हाय भाई भुनेश, कैसे हो बताओ। लालमन हेलो, संदीप हाय भाई। बल्लू यादव, राखी तक तो आराम से पहुंच जाऊंगा कहात हे। हाँ भाई बल्लू, आपन के स्वागत है। दिनेश भाई हाय। शिवानी यादव, प्लीज सपोर्ट मी दीदी कहात हे। हाँ शिवानी, सपोर्ट करबो। शिवानी बाय। जी मैं आपको बोला गाँव। कहाँ बोले भाई, कौन सी भाषा में लिखे रहे पता नहीं। देखा तो भाई, मैं भिलाई में रहता हूँ, भिलाई छत्तीसगढ़। लालमन भाई, आप मन दिखत हो यहाँ पे का बात होत हे और आप मन का बोलत हो, जाओ लाइव से यहाँ, घर में आराम करो आप, ठीक। मैं भिलाई से हूँ भाई देवा। शिवानी यादव वीडियो पर कमेंट कर दिए हैं कहात हे। हाँ ठीक है। भुनेश, कहाँ से हो आप? बोला भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। लाइक कर दे रहा हूँ प्यारी बहन, बहना, हार्ट वाला कहात हे। जी नाइस आपका बिंदी, मेरे को कहात हे। मनीष कुमार, आपका नाम मुस्कान निषाद। पुणे, क्या बोल रहे हो बताओ प्लीज। का बोलत हो भाई? कुछ नहीं बोलत। राजा राम साहू, मैं तुम्हारे वीडियो को डेली लाइक करता हूँ, तुम मेरे भेजे हुए मैसेज को नहीं देखते हो कहात हे। भाई इमोजी भेजो तो इमोजी में का आप मन के रिप्लाई करूँ बताओ। आप मन कुछ वीडियो के बारे में बोलू तो मैं जरूर रिप्लाई करूँ। आप मन इमोजी भेजो हर वीडियो में तो इमोजी के मैं का रिएक्ट करूँ। रिया साहू हाय, भुनेश बघेल जी कहात हे। रॉयल सिंह, मस्त आवाज हे कहात हे। Thank you भाई रॉयल। विजय कुमार हाय भाई। बल्लू यादव, आप मस्त हो बहन कहात हे। Thank you भाई। राजा राम साहू, इमोजी नहीं बोलत हे। कौन से वीडियो में कमेंट कर बताओ भाई, मैं अभी ये में देख लूँ, आपन बताओ, ठीक। फिर मैं यहाँ बोलत हूँ आपन के नाम, ठीक। भुनेश बघेल, आपसे बात करना चाहता हूँ ना। बात तो करो, दूसरे से खाली बात करते रहो, खाली बात करते रहो। बोलो ना भुनेश भाई, का बात करना है आप मन? मनीष कुमार, आप यूट्यूबर हो? अभी तक तो यूट्यूबर नो भाई, बाद में बन सकथन, मेहनत करबो ता। देवा जोशी, भिलाई में आप कहाँ? नहीं बता सकूँ भाई। एन के निषाद, क्या सब्जी है जी? बोलत हे, आलू के चोखा। राजा राम साहू, डेली तुम्हारा लाइव वीडियो देखता हूँ कहात हे। हाँ। स्माइल करना बहन कहात हे। हाँ भाई। गलत कमेंट मत करो ना, ठीक है? मैं काबर ना कोई भी गलत कमेंट ला देखथों ना, ब्लॉक कर देथों। काका गेमिंग सीजी, आप क्या करते हो? भाई मैं ब्लॉगिंग करथों और सिलाई करथों और घर के काम करथों। पढ़ाई भी चालू है लेकिन। कामेश्वर निषाद, हेलो भाई, स्वागत है। लाइक करो संगवारी हो, लाइक करो, सब्सक्राइब करो। बहन बोल रहा, गलत क्या है दीदी बोलत हे। कुछ नहीं भाई, बहन बोलो, छोटी बोलो, नोनी बोलो, लेकिन गलत मत बोलो। रॉयल सिंह, आप मन ला बोलत हूँ और बाकी मन ला भी बोलत हूँ। निखिल, कहाँ के हरस सगा कहाथे? मैं भिलाई के हरों भाई। अउ का हाल चाल वो नोनी कहाथे? बढ़िया भाई भाग्या। मुकेश हाय भाई, अमलेश साहू हाय भाई। क्यों नहीं बता सकते तो आप भिलाई में? भाई अभी मोर सब्सक्राइबर मन नहीं आए हे, वो मन बतातिस आप मन ला, मैं बता नहीं सकूँ। और कोई भी यूट्यूबर ला भी पूछूँ ना कि आप मन अपन लोकेशन बताओ, अपन एड्रेस बताओ, तो नहीं बता सके कोई भी। सोचे वाले बात है, यूट्यूब अभी परमिशन नहीं दे हमन ला कुछ भी, ABCD का भी परमिशन नहीं दे, हमन लाइव बस आ सकत हन अभी। सतीश कश्यप, पढ़ाई में ज्यादा ध्यान दो गुड़िया बोलथे। आप मन अपन ना काम में ध्यान दो, ठीक? महेंद्र, कितना बार लाइव आती हो यार आप बोलथे। भाई अभी सेकंड बार लाइव आए हूँ, आप मन देख सकत हो तो देख लो, ठीक? हेलो ब्रो, हाय भाई। प्रेम सिंह, रुपेश ठाकुर बोलथे। महेंद्र, मैं लाइव में, मैं दिन भर में चार घाव दिन भर लाइव रहूँ, मोर घर वाले मन ला दिक्कत नहीं, आप मन दिक्कत मत पालो। देवर बाबू, बबुआ, हाय, कहाँ से बोलथे? भाई मैं भिलाई से हूँ। शादी हो गया? नहीं होए, का करहू? कमलेश साहू, ओके बोलथे। अउ गलत कमेंट करो तो ब्लॉक करहूँ। सुरेंद्र यादव, आप कहाँ से बोलत? मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो? विवेक दास, कुछ काम कर लो दीदी बोलथे। भाई आप मन ना मोर घर में आके ना बर्तन झाड़ू पोछा कर दूँ, मैं कुछ भी काम नहीं करूँ, पता है? ठीक। कहाँ से हो दीदी बोलथे, मैं भिलाई से हूँ। देवर बबुआ, आप मन जाओ, बिहारी लड़की ला खोजो, ठीक। नारायण, हेलो जी, कैसे हो? ठीक हो भाई, आप मन कैसे हो? I am from Kanker, Chhattisgarh कहाथे। भाई छत्तीसगढ़ से हो तो छत्तीसगढ़ी में बोलो ना भाई, इंग्लिश में काबर बोलत हो? भिलाई में कहाँ से? हमार नहीं बता सकूँ भाई। नारायण, आपकी वीडियो बहुत अच्छा लगता है कहा, thank you. Surendra Yadav, Bhilai में कौन सा पारा? नहीं बता सकूँ भाई। आप कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। ये देख झन आ गया, एक्सक्यूज मी बोलने वाला। बोलो, का बोलूँ? दी क्यों नहीं बता सकते हो? मैं भी तो भिलाई का हूँ कहाथे। आप मन भिलाई के रहो, मोर पारा के भी रहो ना, तब भी मैं लाइव में नहीं बता सकूँ। अलाउड नहीं है, यूट्यूब मोर परमिशन नहीं दे अभी कुछ भी की। ठीक है दीदी, कोई बात नहीं कहाथे। जब परमिशन दे दिही ना हर चीज, अभी मोर यूट्यूब चैनल मोनेटाइज नहीं हो, कुछ भी नहीं होए है, तो मैं अभी बता नहीं सकूँ। एमपी सिंह, एक बार मोर नाम बोल दे दीदी। एमपी सिंह है मोर नाम। हाँ, एमपी सिंह, आप मन कहाँ से बताओ? महेंद्र, बदल गया कहाथे, कौन बदलिस हे? बदम कहाथे, एक से सही। खुशी कनवर, इतना एटीट्यूड मत दिखा, हमारे जरिए से पैसा कमात हस। आप अभी तक मैं 1 रुपया भी नहीं कमाए हूँ खुशी कनवर। आप मन जो बोलत हो ना, सोच समझ के बोलो, ठीक? नहीं आप मन से मैं बहस भी नहीं करना चाहत हूँ। और अभी तक बोलत हो पैसा कमा, 1 रुपया अभी तक कुछ भी नहीं हो, मोनेटाइज नहीं हो तो कहाँ से पैसा कमाएंगा? सुखदेव कुमार, क्या बात है मुस्कान दीदी कहाथे। भाई आप मन देखत रहो, स्वागत है आप मन के। सोहन लाल ठाकुर, हाय। आप पढ़ाई करती हो क्या? हाँ, पढ़ाई करती हूँ, लेकिन अभी टाइम ही नहीं। दीदी क्यों नहीं बता सकते हो, मैं भी तो भिलाई हूँ। नहीं बता सकूँ भाई। रेखा वर्मा, हाय दी कहाथे, हाय रेखा। कैसे कैसे बोलथे पता नहीं। रोया, गुड नाइट मोर तरफ ले कहाथे, गुड नाइट भाई। अमेश, मैं भी भिलाई से हरों, मैं भिलाई से ससुराल आया हूँ बालोद, गुड़िया, गुड़िया कहाथे, मोला दीदी बोल सकथस कहाथे। तामेश निषाद, अच्छा हाँ ठीक। भिलाई में कौन पारा के रहो बताओ। बालोद कौन गे हे पता नहीं। एमपी सिंह, घर से हो दीदी बोलत हव। आप पढ़ाई करते हो का? हाँ, मैं पढ़ाई करता हूँ। मोहन पाल, रोज लाइव आने से क्या फायदा? आप मतलब लाइव में कमेंट करे से का फायदा मिलथे? नेगेटिव कमेंट करे से। आनंद साहू, आप मन का लिखत हो? आदित्य निषाद, हेलो दीदी बोलत हे, हेलो। कौन से ईयर में हो? ईयर भी नहीं बता सकूँ। देखा हूँ आपका ब्लॉग राजिम वाला। अच्छा कुंदन, कैसे नोनी कहाथे? बढ़िया हूँ भाई, अपन बताओ। कौन से शहर में हो? भिलाई। हाय वो कहाथे, हाय कुंदन। रेखा वर्मा दी, मेरा नाम रेखा नहीं है, हर्षिता है। मेरी मम्मी के फोन से हर्षिता वर्मा, रेखा वर्मा के आईडी से। मैं हर्षिता कैसे नाम याद रख सकूँ? बहुत झन आथे कि ना, अपन मम्मी के मोबाइल, चाचा के मोबाइल से ना, मतलब ओमन हा लाइव देखथे ना, तो ओमन कमेंट करथे। रेखा वर्मा, हर्षिता वर्मा, आप मन बताओ कहाँ से हो? तामेश निषाद, पावर हाउस, अच्छा हाँ। कुंदन, हेलो। गोपाल निषाद, कहाँ से हो जी बोलत? मैं भिलाई से, आप मन कहाँ से हो भाई? एमपी सिंह, मैं हर घर से हूँ दीदी कहाथे। हाँ भाई, कौन गांव के बता दो, मोर छींक आथे। जाके पढ़ ले, टाइम पास मत कर भाई। तुम्हारे मन पास अतना टाइम है कि मोर लाइव में इतना कमेंट देखे ला हो और आप मन ऐसे कमेंट करत हो, जाके पढ़, टाइम पास मत कर बोलत। बहुत टाइम है आप मन के पास, आप मन कमेंट करो, मैं जवाब देत हूँ। दीदी सो जा, सुबह बर्तन मांजना है कहाथे। हाँ भाई, मैं सुबह बर्तन मांजना है, झाड़ू पोछा सब काम करना है, पानी भी भरना है। गोपाल निषाद बोरसी से जी कहाथे। अच्छा हाँ, बोरसी, दुर्ग बोरसी। रेखा वर्मा भिलाई से हूँ दीदी कहाथे, दी कहाथे। भिलाई में कौन से पारा? आप मन बता सकते हो, लेकिन मैं नहीं बता सकूँ, पता है, रूल नहीं है। आनंद साहू, राजनांदगांव कब आओगे? आहूँ भाई, जल्द ही। जॉब करके आ गया हूँ कहाथे। बहुत बड़े काम करे हो आप मन हा। जाके अपन काम ला निपटाओ, एती मत बैठे रहो, ठीक? जाओ, ब्लॉक भी कर सकते हो आप मन। अहमदाबाद प्रोजेक्ट्स, एमपी सिंह सूरजपुर से दीदी कहाथे। अच्छा, बहुत दूर से देखत हे। विकास कुमार, हाय भाई। अरुण बाबा, जो नेगेटिव कमेंट कर रहे हैं उसको इग्नोर कर दिया करो। आप अपना काम करना, उन लोगों को अपना काम करने बोलो। ओमन अपन काम करही और ओमन ला बोलन भी देन दे। मैं तो ओकर मन के कमेंट के जवाब अच्छे ही से दूँ। ऐश्वर्या साहू, कहाँ से हो आप बोलत? मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो? दीदी दुआ कर कि का कुंदन भाई, यहाँ पे मेल मिलाप नहीं चलत हे ना, आप मन ऐसे मत बोले करा। रेखा वर्मा, दुर्ग, रुआ बांधा, भिलाई। अच्छा, रुआ बांधा पास में से हो आप मन, बोरसी भी पास में एकदम, मतलब भिलाई और दुर्ग जाए के रास्ता है। विकास कुमार सीजी कहाथे। निखिल, हेलो भाई निखिल। विकास बिलासपुर से हूँ कहाथे, स्वागत है भाई। निखिल, क्या कर रही हो? कुछ नहीं भाई, बैठे हूँ। टेकराम, हाय दी बोलत हे, हाय भाई। गोपाल निषाद, क्या करते हो आप जी बोलत हे। मैं ब्लॉगिंग करत हूँ घर में, घर के पूरा काम करत हूँ और सिलाई करत हूँ। देवा जोशी, आप मन बार बार ये कमेंट मत करो, आप मन के कमेंट मैं नहीं पढ़ूँ। मैं बता देंव ना, भिलाई, मैं नहीं बता सकूँ कि कहाँ से हूँ। कुंदन, सॉरी दीदी, कॉमेडी करे हँव, गुस्सा मत होबे कहाथे। हाँ भाई। अक्की कुलदीप, अउ सगा बुआ का करत हे? बुआ हा बाहर में बैठे हे भाई अक्की। अक्की भाई, देवा भाई ला ना आप मन बता दो मैं कहाँ से हूँ, ओमन बहुत पूछत हे, आप मन ला पता होही तो बता दो मैं कहाँ से हूँ। रेखा वर्मा कि आप कभी रुआबांधा आए हो क्या? हाँ, रुआबांधा चल देंव, मतलब वही ला पार करके ऐसे जाथन, लेकिन ना मार्केट ना एक या दो बार बस गे वहाँ के। टेलीग्राम, क्या कर रहे हो दी? बोलत, कुछ नहीं भाई, खाना खा के बैठे हूँ लाइव में, और बैठे हूँ तो कुछ कुछ इंसान मन ना पागल करत हे एकदम। विश्वकर्मा योजना, ये वाले फॉर्म ना भरेन, कुछ मतलब के नहीं है। वीरेंद्र साहू, आप तो भिलाई से हो? हाँ, मैं भिलाई से हूँ। भिलाई में मेरा मौसी रहता है कहाथे। भिलाई में कौन से पारा से भाई, बताओ। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, मैं लाइव ज़्यादा टाइम नहीं चलाऊँ, 10 मिनट और, 10 से 15 मिनट। एमडी गुलाम हुसैन, कैसे हो? बोला, ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो, बताओ। बताओ। नींद भी आथे मोला। हाँ, यहाँ आओगे तो मुझे बताना ना दी। आपसे मिलना है दी, आप बहुत अच्छी हो, क्योंकि कहाथे। अच्छा, ठीक है। देव जोशी, अपन जाओ ना, अपन दिमाग मत खाओ। कुंदन, गुड नाइट दीदी कहाथे, गुड नाइट भाई। टेलीग्राम, खाना खा लिए दी कहाथे, हाँ भाई, खा डरे हूँ। राखी बंधवाए बर आहूँ दीदी, राखी बांध देना दीदी कहाथे एमपी सिंह। हाँ भाई, सो जाब तहू हा कहाथे। हाँ भाई कुंदन, सोहूँ महूँ हा। ऋषभ, ज्वाइन मी कहाथे, नहीं ज्वाइन करों भाई। ये देखो, एक झन आगे, केटीएम। वीरेंद्र साहू, मैं धमतरी से हूँ कहाथे। अच्छा हाँ, स्वागत है भाई आप मन के। सीमा साहू, गुड नाइट दीदी जी कहाथे, गुड नाइट। विशाल का कहाथे? Face box, good night दी। एक अउ बात पूछूं कहाथे रेखा वर्मा, बताओ का बात पूछूं? जो गलत कमेंट करे से तो ब्लॉक। रेखा, पूछो का बात पूछ रहे हैं? आशीष, thank you भाई। टेकराम, क्या सब्जी? आलू के चोखा और दाल। कतका पढ़कर पढ़ाई कंप्लीट होगी? उत्तम, शुभ रात्रि दीदी जी कहाथे। गुड नाइट भाई, शुभ रात्रि उत्तम। प्रियंका हाय, एमपी सिंह ठीक है दीदी कहाथे। ऋषभ प्लीज ज्वाइन मी कहाथे। भाई यहाँ बहुत से ऐसे जो मोर शुरू से सब्सक्राइबर है, ओमन ला मैं ज्वाइन नहीं करे हूँ, ना ही ओमन फोर्स भी नहीं करे। ओमन समझथे, इतना पता है ओमन ला कि टाइम आही तो मैं सब ला ज्वाइन करहूँ, लेकिन अभी टाइम नहीं आए है। आनंद, शादी कब कर रहे हो यार कहाथे। करहूँ भाई, आने वाले साल में। प्रवीण वर्मा, कैसे है दीदी कहाथे। ठीक हूँ मैं, आप मन कैसे हो? आपके कितना भाई बहन हो बोलथे। ये वाले ब्लॉग ना राखी के बाद डालहूँ आप मन ला, ठीक। रेखा वर्मा, आज आप उपवास थे कि नहीं दी? हाँ, मैं आज उपवास रहे हूँ। और मोर लाइव आना है करके ना मैं जल्दी खाना खाहूँ, काबर टाइम हो जाथे लाइव आबे त। विशाल कुमार, मैं मोंगरा बैराज से हूँ दी कहाथे, मेरा नाम गौरव है कहाथे। स्वागत है भाई। चलो ठीक है, बाय, गुड नाइट कहाथे अरुण भाई। ठीक है भाई, अब वो लाइव में। ऋषभ, मैं भी धमतरी से हूँ कहाथे। अच्छा, प्रवीण, कैसे हो दीदी कहाथे, ठीक हूँ। देवा जोशी, आप मन ला जानना है ना कि मैं कौन से पारा से हूँ, कहाँ पास रथे मोर घर है, ऐसे करके, तो आप मन ना कल ना मॉर्निंग में ना मैं 10:30 बजे लाइव आहूँ ना, तो आप ओमे पूछू, ठीक है। और इतना झन देखाथे तो बिल्कुल नहीं। सुते ल जात हन दीदी, ठीक है। हाँ भाई ठीक। एमपी सिंह, कैसे हैं दीदी का जीवन? ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो? तामेश्वर, खाना खा डरे गुड़िया कहाथे। हाँ खा डरे। एक राम, गुड नाइट दीदी का, गुड नाइट भाई। प्रवीण, खाना हो गया? हाँ हो गया। हेलो, क्या हाल है? ठीक है भाई। वीरेंद्र, हाय भाई। आनंद साहू, कितना पेमेंट मिलता है लाइव आने से यार? भाई मैं पहले बताऊँ, मैं अभी लाइव आऊँ ना तब से मैं बोलत हूँ, मोर यूट्यूब चैनल ना मोनेटाइज नहीं होने, ठीक। दीप चंद सैन, आप मन जाओ, आप मन अपन कास्ट से शादी करो। यहाँ लाइव में अभी ना बहुत जन सब्सक्राइबर नहीं आए, वरना ना आप मन ला जवाब मिल जातिस। रेखा वर्मा, दी आपका इंस्टा आईडी नहीं मिल रहा है दी कहा। इंस्टा आईडी ना यूट्यूब में डले है, दिखात हूँ, दिखात हूँ। अरे यार, देखो ये दे, सब्सक्राइब के ऊपर में लिखा है, तो अपन जाके फॉलो कर लो, ठीक। भरत, क्या सब्जी बनाई हो? आलू के चोखा। वीरेंद्र हाय, दिनेश हाय, एसकेवी गेमिंग। का एमके लिखत हो? हाव एमके, का एमके? जाओ लाइव से अपन, कुछ भी, मुस्कान नाम है, मुस्कान बोल सकते हो। एमके। नाम लेना तो नाम लो, ऐसन में अपन ब्लॉक, ठीक। बाकी झन सब्सक्राइब करो और लाइक करो। दिनेश, एसकेवी गेमिंग, आप मन ब्लॉक। मुस्कान एमके कहा, ए का हरे? आप मन ब्लॉक भाई, का का लिखत हो? दिनेश, कहाँ से हो बोलत हे प्रजापति? भाई मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो बताओ? भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। मेरा भी देख। और अब मैं जात हूँ, मैं सोहूँ, मैं खाना खा डरे हूँ, बहुत टाइम हो गया और अब नींद भी आए चालू हो गई। ठीक, तो मैं चलत हूँ सोए ला। बाय, गुड नाइट, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कल मिलूँ, ठीक, 10:30 बजे।